काफ क्या होया बुत ओढ़र होया दिल हरगुज़ दूर न थीवे हू सै को हाँ मेरा मुर्शिद वसदा मैनू विच हजूर ॾिसी वे हू जंहिंदे अंदर इश्क दी रती ओ बिन शराबों खीवे हू नाम फ़कीर तिन्हां दा बाहू कबर जिन्हां दी जीवे हू। तर्जुमो जेकॾहिं जिस्म मुर्शिद कामिल लिकी वियो त छा थियो। मुंहिंजी दिलि त मुर्शिद कामिल जी निगाह खां दूर न आहे। मुंहिंजो मुर्शिद ज़ाहिर में त सवें कोह परे रहे थो पर मूंखे हुज़ूर में ॾिसण में अचे थो। जंहिं ख़ुशनसीब सालिक जी दिलि में रती बराबरि बे इश्क़ आहे सो बग़ैर शराब जे सरमस्त ऐं मख़मूर आहे। ऐं बाहू फ़क़ीर त उन्हनि जो नालो आहे जन जी क़बर बि ज़िंदा आहे, यानी उहे उशाक जन पाण खे ज़ात इलाही में फ़ना करे छॾियो से ज़िंदा ऐं जावेद आहिनि।